भाई, फोन नै धर दे अर मन्नै न्यू बता, कोई माणस इसा तो नहीं रह गया है जिसकै कार्ड ना पहुंचा हो? उलाहणे सुलाहणे होंते हांडैं फिरैं। अरे कार्ड तो बाबू सारयां कै पूछ गए। मैं फोन में तो न्यू बड़ रहा हूँ, लिस्ट भेजी सै मन्नै पटला के सामान की। अरे। ये लिस्ट लिस्ट नै छोड़ दो तुम। मैं नाटूं थी तेरे तै, अक नै छोरी की मर्जी के खिलाफ ब्याह मतना करै, सगाई लिख, सगाई उसके खिलाफ कर दी। अरे तो क्या हो गया, किमे बात भी बताओगी? लिख के जा रहा है वो। क्या लिख के जा रहा है? अपने खेत में पेड़ के लटक के फांसी खावैगा, बचा लो उसनै। तो वो लिख रखे शाणे। ए, भगा नै ठा कै इसनै। भगा। वो भीतरले खेत में जा रहा है, चले जाओ। ए बेटी, डट जा। यो पहला ऐसा अनोखा मरणिया माणस देखा है, जो न्यू लिख के गया है, अरे फलाणे खेत में, फलाणे किले, फलाणे पेड़े की फलाणी डाली पर लटकूंगा और मन्नै आकै बचा ल्यो। ए, रहण दे। इसके जू कोनी चालै, वो जब मर जाएगा ना, जब बेरा लागेगा तन्नै। तन्नै के कर रखा है यो? अरे जिब वो ना ए ब्याह करणा चाहता तो टाल कर दे री। इब काल नै किमे उसनै सोच ली तो कड़ै बड़ांगे, अर के जवाब देंगे छोरी आळां तै के म्हारा फांसी खा गया, किते और ब्याह लिया छोरी। अरे बावळा, किते किमे कोन्या सोचै, वो बहुत बड्डा एक्टर सै, मैं उसकी सारी नौटंकी जाणू सूं। जा कै उड़ै पड़्या होगा कि मन्नै आवैंगे ले। तेरी जिद है ना, तेरी ये जिद नाश कराऊंगी इस घर में, लाश भिजवाऊंगी। मैं कहूँ, जवान बालक है, तत्ता खून है, किमे ना किमे कर लेगा, चले जाओ। ए, किते किमे कोन्या करै, मैं तो उसका जो भी हो सारा भलाई का करूँ हूँ, उसका ब्याह कराण लाग रहा, सगाई खर्चा करण लाग रहा, और क्या कराओगे तुम? वो ब्याह ना कराओगे, सारी जिंदगी उसकी पाछै ईंट धरवाऊंगा, पित्तर बनाऊंगा उसनै मैं। बीबे के पछेत होगी, 2 साल पाछै ब्याह कर दी जब राजी हुआ है। तेरा जरूरी था कहीं पे एक बार शांति तै सोच ले बाबू, कि इब देर ना हुई है। वो छोरा उड़ै फांसी लटक गया तो कड़ै बड़ांगे आपां। बेटा, मेरी एक बात बता तू, आज तै पहले इसनै कितनी बार, अरे वो बालकपण तै था, मोटरसाइकिल दवा दे बाबू, ना रेल तलै कटूंगा, मोटरसाइकिल ना मिली तो के रेल तलै कट गया? बता। हांसी में खांसी हो जाया करै। चला संदीप, तू तो स्याणा हो रहा है, बालक ना रह रहा। बाबू, चाल एक बार। भाई, स्याणा हो रहा है ना, तो यो इसा बेवकूफी का काम क्यों करेगा? उन्नै अपनी माँ कोन्या दिखती, भाई ना दिखता, बाप नहीं दिखता। नहीं तो मेरे कहे तै चले जाओ, थमनै मेरी सौगंध खा के उड़वाने, जाओ, उसनै लेके आओ, जाओ। चला जा, चला जा। यो माणस है ना, यो घर में नाश करा के मानेगा, कदे नहीं माननी इसनै मेरी। इस माणस नै कुछ ना करा क्या माँ? उस छोरे नै खून खा रखे हैं म्हारे सबके। तू एक बात बता ना, जब वो नाटण लाग रहा है ना, नाटै था ना कि मन्नै ब्याह ना करणा, तो के जरूरी है? हैं, सोचै समझण लाग रहा है वो सारी चीज। मेरी तो समझ तै बाहर है थारे घर के रोळे। तू भी घर में आ रही है, तू बैठ के बात कर लेती कपिल तै। सारा ठंडा पी गया, तू तो ले था के? तो तू भी पी गया, मैं एकला पी गया? इन बातां नै छोड़, खड़्या हो देख ले, घर के आए के ना, खड़्या। लेटर पढ़्या पर छापे ना। इन्हें धर दे, सूर, खड़्या हो। खाणे पे लाग रहा है। आ लिए कपिल, भाग जल्दी, चढ़ जल्दी। इस पर ना चढ़ दादा, उस पर चढ़ दे, वो आसान होता। पर पहले बताणी थी ना, पहले सारी बात ये। ये बना है ज्ञानवीर। रुक जा। पकड़ा, पकड़ा, रस्सा पकड़ा जल्दी। अरे बेटे, टाइम तो नहीं है ना, सही में मरेगा उरै। क्यों उल्टा बोल रहा है? काम बढ़िया होगा, देख तू। ओए, क्या करने लगा? नीचे। अरे क्यों नहीं मैं कोनी नीचे। अरे रुक जा। अरे संदीप, अरे काम जो आया था, काम पूरा तो लेण दे। अरे फांसी खा तो ले पहले, तारांगे तन्नै फिर। मैं मजाक ना करता बाबू, सच्ची मरूंगा, देख लिए फिर। अरे तू नीचे नै बड़ा। मैं कोनी आऊं नीचे, कह दी कै बार। भाई कपिल, नीचे आ जा, ये काम है ना मर्द आळे काम कोनी, लुगाई आळे काम सै, जो तू फांसी खाण लटकण लाग रहा है। अरे तेरा ब्याह सर पै रहा, क्यों बेइज्जती करवाण लाग रहा है? संदीप भाई, मन्नै 1 घंटा हो गया समझांदा नै, कोनी आंदा। हाँ ना बेरा, तू किसे समझावै था? के समझावै था तू? अरे बैठ के ठंडे पीण लाग रहे, तम चिप्स खावण लाग रहे, ये थारे मरण के रास्ते सै। अर मैं तन्नै कहूँ, कूद जा, मर जा, घाल ले गळ में मेरे बेटे। जो काम पूरा करणा था ना, वो पूरा करिया, असली मर्द का बच्चा था, मर जा। रुक जा बाबू, तू क्या करण लाग रहा है? जो छोरे नै किमे सोच ले तो कितने के कौन रोवांगे? कपिल बंद घुसू भाई, तू नीचे आ जा। अरे किमे कोनी दे रहा इन बातां में, नीचे आ जा, बात करांगे। मन्नै कोनी बात करणी थारे तै। अर बाबू, मन्नै तो कै बार कही थी, मन्नै ब्याह कोनी करणा। खामखा तन्नै रिश्ता करया, सारा प्रोग्राम रचा दिया करणा है। अर बाबू, तू न्यूज़ में कोनी देखता के कोई ड्रम में पैक हो, बैग में पैक होण लाग रहा है, मन्नै मारणा चाहवै ब्याह करके। अरे कोई कोनी मारणा चाहवै, अरे कोई कोनी मरे। अरे मैं के मर गया, मेरा भी तो ब्याह कर रखा था। भाई तेरे में काळजा था ब्याह करण आळा, मेरे में कोनी था भाई यो। अरे भाई, मैं न्यू कहूँ सूं तन्नै, आज तू मेरी बात नहीं मानी बेटा, हाथ जोड़ के कहूँ सूं, आज तू या मेरी बात मान जा। घाल ले या माला अपणे गळ में, लटक जा रे तोरी की तरियां, तार ले जांगा तन्नै फूंक दूंगा। मैं न्यू कहूँ बाबू, भी मजाक करण लाग रहा, मैं मर जाऊंगा। बाबू क्यों छोरे नै चढ़ाण लाग रहा, अरे गरम खून सै, किमे ऊंच नीच हो जाएगी तो कड़ै बड़ांगे आपां। अरे किमे ऊंच नीच ना हो, मन्नै मार के मरेगा यो। ये ना तारे न्यू ले रखे है इस घर में। तन्नै मजा तेरी लाश नै फूंक के अर जब करे यो सारे काम। तेरा मरण का तो बेरा कोनी, मैं जरूर मर जाऊंगा। अरे क्यां नै मरणा सै, तू नीचे आ जा ना भाई, घर नै चाल रे। अरे घर नै भी को बाट देखदा होगा अपणी। नीचे आ जाऊंगा बाबू, पर एक शर्त है, ब्याह नहीं करूंगा, देख ले। गू खा ले तू मेरा, सारी तेरी मानूंगा के? है ना, हाँ, क्यां नै तलै उतरै? क्यां नै ब्याह करावै? डट जा, तन्नै मैं बताऊं तक, हाँ। डट जा। हाँ, ये वो उतर। बाबू, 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 मान जा। उतर तू। बाबू, बाबू, मान जा रे। जागा खड़ा। खड़ा जागा। ना, ना। हाँ, चल। ना, बाबू, चल। ना, डट, डट, डट। मैं न्यू कहूँ, आड़ै आ जा। आड़ै आ जा। अरे निरभाग। ठीक सूं, देगी, मारा देगी बाबू। मैं, तू बीच में हट जा, बता दिया तेरे तै, नहीं तो आज तेरा खोसा, डट जा। बाबू, गेर दे इसनै। अरे, छोड़ दे तू मन्नै। इब तो रुक जा, जब इब घरां आगे। ना, के रुक जा? इसकी खातर सारे के दम मन्नै झुकणा पड़ेगा के? इसका भी तो कोई फर्ज बनता होगा, अपने बाप की बात नहीं मान सकता के यो? मान के नहीं भी आगे ना करने, शांति तै समझा ले, बैठ कर ना आराम तै, डंडे तै मारे जागा इसनै। यो कितै ना मरै, कितै रेल तलै ना कटै यो। उड़ै पेडे नीचे बैठे यो था। अरे एक उसका वो कलिया केस है वो, अजगर के कौन है वो? सौरभ है। हाँ, सौरभ है। ठंडा पीण लाग रहे थे ये। ठंडा पीवै था। ठंडा पीना, ठंडा। चिप्स खाण लाग रहा था, अर न्यू कहे, बाबू, बाबू। मरूंगा। मान जा ना। मरूंगा। हाँ, काम तो ठीक हो रहा थोड़ा। ठीक करण लाग रहा बाबू काम तो। इसका दांव कौन सा है? बिगड़े यो न्यू रहा है। रुक जाओ ना श्याणा, थम तो लिमी खींच लिया करो। समझा दो, मैं न्यू कहूँ सूं, जै बेइज्जती करा दी, मन को नाक कट जाएगी और किमे कोनी। बाबू नै भीतर ले जाओ। सारा गाम नै देखा हूँ मैं इसके पाछै पाछै, हैं? बस। मैं इन्हें समझा दिया ना, मैं इन्हें जाड़ा तला दे दूंगा, जड़े कहीं और ब्याह करा लिए। के कर रहा है? के जी मार मन्नै किमे ना कही माँ। ना फिर यो जरूरी था तन्नै फांसी खा के मारूंगा? बाबू तो कै बार कह राखी, मन्नै कोनी करणा ब्याह। तो देवर जी, ब्याहली तो थारे घर में मैं भी आई थी। जब मैं ये चलत्तर करती, थारे भाई ये चलत्तर करते, तो यो घर बस जाता? आच्छी बात कोन्या ये। देख माँ, साची पूछे ना, मन्नै तो लागै डर ब्याह करण तै। तन्नै देखती कोनी के तू कोई ड्रम में पैक करे, कोई जान तै मार दे, आंधे ब्याह होंदे, मेरे पे कोनी हो ब्याह। बेटा, अपने हाथ की कोई पांचों उंगली बराबर होया करे, हैं? फिर तो उल्टी बात सै। अरे जिसके कर्मां में दोष है वो चला गया। अरे बस तू ब्याह करवा ले, क्यों तू बेइज्जती करवाण लाग रहा गाम गवांड में हमारी सबकी? थोड़ा सोच समझ कर चाल्या करो घर की कहना। इब थम बाळक कोन्या रह रे। इतने से दिन तो मैं समझाण लागी थी, मेरे तै पहला माँ समझाण लाग री, बाबू अपने तरीके तै न्यारा समझाण लाग रहा है, किसे की बाबू समझावै है, मारै है बाबू सीधा, प्यार तै बात करे तो सारी बात ना हो जा। काम इसे करे है। हम प्यार तै बात करण लाग रे, म्हारी मानो हो के थम? दे बेटा, हाथ जोड़ के यो ब्याह कर ले, ठीक सै। क्यों आगल्यां की भी बेइज्जती इज्जत तारण लाग रहा तू, क्यों म्हारी भी तारण लाग रहा है? सही कहण लाग रही है माँ, मेरी बात सुणो, मैं जिम्मेवारी ल्यूँ हूँ। अगर थमनै आगे जाकर कोई दिक्कत आवै, परेशानी आवै तो मन्नै बताइयो। कोई और पसंद है तो बताओ, मैं बाबू आगे बात चला दूंगी। पसंद कोनी मन्नै कोई, मन्नै डर लागै, बस मैं नू ना कर रहा था। बेटा, इब तू है ना म्हारी मान ले, इब तू ब्याह कर ले, तू कसम खा मेरी, इब है ना कोई कदम नहीं ठावैगा इसा जिस तै हमनै नीचे नाड़ करनी पड़ै। ठीक सै, किमे ना करूँगा। कर, ब्याह कर लेगा ना? करणा पड़ेगा, ये कहण लाग रहे सारे। तू पाछे तेरे जो जी में आवै ना, तू वो कर लिए, पर ये तू या शादी कर ले। ठीक सै, कर लूँ। चल भीतर। अरे, घणी ऊंची आवाज में बात ना करिए तू। नील गेर दिया पिंडियां मार मार। तू काम इसे क्यों करया करे फिर? माँ। हाँ। बुआर की सा के बांध दिया अर के ना बांध्या तन्नै। चै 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 करती गई थी, मैं टेशन पर छोड़न के गया, कान भर दिए उननै। थारे देण लेण ना नाता था, हम क्यों बुलाई, फलाणा ढिमकाणा। भाई, सदा ये रही है उसकी तो, ठीक, चाहे किम्मे दे दिया, नाम जरूर धरणा उसने। पिछली तेरे ब्याह में गुट्ठी बनवा के दी थी, फिर भी नु बोली, मन्नै तो बाले चाहिए थे, पता के के बनवा के दे दूं भाई, हैं? आड़े मुंह धो रही है। कितने आ कर ले हो। अर नू तो देखो, इतने दिन की तो हमारी नींद रह रही है, उनकी आगे पाछे हांडे ना, वा तो घर की थी, वा तो काम में हाथ बटवाए सकै थी माँ। कोई ना बटवाता, सारे जी से लेणा हो ब्याह में, ठीक, हमने करणा दिक्कत। नींद आली तो पूछे ना बस, आंख्यां में भरी पड़ी सै। ले। वो नेग तो देणा था बाळकां तै, पहले खा तो ल्या। करण कर ले मन। क्यों? पसंद ना की तमने? फिर बता देती, कुछ और बना देती मैं। अंदर तक कही बनाने की क्या था, एडवांस चाल इतनी कही है कोनी तो क्यों? ओए, के बढ़िया हलवा रहा, हैं? तो तू खा ले, बाळकां बनाया। ले, खा ले, और भर ले, ले, पकड़। कपिल, रुक, रुक। ए माँ, वो बाबू ने धमका दिया था आज यो। बेरा है। आज बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बेटा, इसका ऐसा ही बुरबुरा सा स्वभाव सै। ये ब्याह में तन्नै बेरा है, कितनी टेंशन हो जा सै। और तेरा ससुरे का बेरा ही सै, वो तो खामखा में बेरा ना के के कह दे, अर उससे बुरा मान रहा सै। और आज तो है ना, यो जीजी, उसने धमका दिया बाबू ने। एक तो फूफा जावै था अर जाती हाण उसतै घणा बोलण लाग गया। अर रिश्तेदारी का तन्नै बेरा है, वे एक बार चिंगर जां ना तो मान्या ही कोन्या करे। ये भी उल्टा होगा ना, इसका सही मूड पाओगा, तू देखती जा। मैं तो काल तै देखण लाग रही हूँ माँ, ना तू मेरे घरां ए ढंग तै बोले, अर आड़ै आए पाछे भी। रूह तै तो मेरे तै एक बार भी ना बोले हैं ये। ना बेटी, जिसी तू सोचे इसी तो कोई बात भी कोनी। अर इब आवैगा ना जब, देखिए तू कितने प्यार तै तेरे तै बात करेगा। तू इबे नई नई आई है ना, तन्ने उसके स्वभाव का ना बेरा। वो ऐसा ए है, मिनट में तो छो हो जाएगा, अर पाछे थमने बेरा भी ना लागे, मिनट में राजी हो जाएगा। अर भाई, ब्याह में तो वो शर्मावै था, जिब कोनी बोल्या, अर थोड़ा शर्मीला सा है छोरा। अर कोई ना, समझा देंगे कि वो बाबू ने धमका रखा था ना, जिब रूस सा रहा है, लाड का सै ना सारां का, छोटा सै, जिब लाडां तै रहोड़ा सै, धमकांदे रूस ज्या सै। अच्छा, नू बता, छोड़ इन बातां ने, और के बनाया तने रसोई में आज? बनाण लाग रही हूँ माँ, एक बार तम खा लो, इतने पूरी सब्जी बना रखी। हाँ। ले भाई, आज तो मौज हो जाएगी। ब्याह का सारा सांग बांग खा खा के पेट में और गड़बड़ होगी मेरे तो। तन्ने नू नहीं बेरा कि कपिल ने कितनी पसंद है पूरी। और के? ले भाई। मैं बना लूँ। तेरे जेठ ने मुंह दिखाई खातर तेरे ती पजेब बनवाई थी, वो और ले आऊं। हाँ, दे दिए। रसोई में आ जियो जीजी। हाँ, सारा लगा के मैं कह दी, एक नहीं तो पिए छोरी। इतनी बेशरम लुगाई सै, सर का पट्टा बांध के भीतर सोगी। क्यूकर सांग खिंडा है? ब्याह हो लिया, सारे काम हो लिए, ये बर्तन भांडे ठा के मांज धो के इकट्ठे कर दे। अगले टेंट आले आवैंगे लेण नै, ले जाएंगे। 70 तो भांडे खूगे उन टेंट आल्यां के, घर तै दिए सैं मंगा मंगा के नै ले। जग कोनी, प्लेट कोनी, फलानी कोनी, क्यां का चेत कोन्या, हैं? वा छोरी थी, सारा घर का काम संभाल रही थी। इब ये छोरी छापरी ब्याह में आ री थी, वो सारी मन्नै निपटा दी, तीळ तागे दे दिए, लाडू बांट आई। पर या इतनी बेशरम सै, इसकै शर्म ए कोन्या। क्यों बरड़ बरड़ करण लाग रही सै माँ, नू बता दे मन्नै तू। दो घड़ी लोटी थी, चा पी के नै, एक गोली लेके नै, मखा सर में दर्द हो रहा है, आराम हो जाएगा, पर तू के डटण देगी? तन्नै नू बेरा सै, ये सारी छोरी छापरी गई, काम तो तन्नै ही करणा सै, पर ना रे तो ये बुखार ताप ए को उतरै ना। ओहो, ये बुखार अर ताप तो तन्नै दिख गए माँ, अर तेरे ब्याह में यो भाज भाज का काम करया आगे वो कोन दिख्या? के एक काम करया था, हैं? लकोंदी हांडै थी सर नै, अक किसी जगह पावैगी पड़ के सो ज्यां। छोरी छापरी आ रही थी, चोखा उन्नै काम सुलटा दिया। अर रही बात, या मेरे आली बेटी चली गई, ये बड़ा मुद्दे निगारे पड़ेंगे, किमे काम ना होणा अड़ै, बस सुलटाया करदी। तेरे आगे तो हो ना, चाहे कितना ए काम कर लूं, पर तन्नै मेरा काम करया होड़ दिखै कोनी। तेरी छोरी काम कर दे ना, वो उसनै तो पूरे गांव में गा देगी, मेरी छोरी नै काम करया। इब देखूंगी तेरी छोरी जा ली ना, इब इस घर में काम कौन करेगा? हाथ ना लाऊं मैं भी। हाँ, कड़ै लगावैगी, छाती कै पां लगा ले। ये लाडू बांट के आणे थे पांच चार घरां में, तेरे पै हुए कोनी बंटे ना, ये आड़ै सूख जांगे। क्यों, काम तो मैं करती ए कोनी। बंटवा ले ना, किस पे बंटवाओगी? नहीं तो बुला ले तेरी छोरी नै, आ जाएगी अर वा बांट जाएगी लाडुआं नै भी। मेरी छोरी तो ब्याह दी थी आधी, भगवान की दात, सुथरे ढाळ अपणा घर नै रहो। छाती की पिप्पा तो तू ए भतेरी सै, आगी समझ में? देख माँ, सीधी सी बात है, बरड़ बरड़ तो करै मत ना। मेरे तै जितना काम हो ना, वो मैं करण लाग रही हूँ। और जब तन्नै नहीं सुहाण हो रही ना, तो अपने काम नै जो तन्नै दिखै ना, वो आप कर ले, मेरे तै मत ना कहवै। पाणी दो दिन में आवै सै, आगी समझ में? और ये दोनों टंकी रिझ जाएंगी इन भांडे मांजण में, और ब्याह का घातण कितना इकट्ठा हो रहा सै, वो भी तो होणा सै। नू सोचूं थी, दो घड़ी आराम कर लूंगी, फिर कर दूंगी काम नै, पर ना, तन्नै ए, सारा काम सुलटा के आराम कर लिए। कड़ै जा रही थी? क्यों? मैं तो इब लुगाइयां के उलाहणे तारूं सूं। उलाहणे तारै है तो काम दिखा कोनी तन्नै? काम तो तन्नै भी दिखता होगा। और? एक आधा कर ले फेर। और? मेरे बंध गया मायो। मैं काम करूंगी, तू सोगी, हैं? कितने खर्राटे मार लिए मन्नै, कड़ै सी सोगी मैं, तड़के की लाग रही हूँ, इब दो घूंट चा पाणी पी के नै पड़ी थी, पर तन्नै वा भी सुहाण कोनी होई, कहण तो लाग रही, आराम करके नै कर लियो ये सारे काम नै, पर ना, तन्नै तो खड़ा डंडा देणा, चाल इब्बे कर यो काम। हो रहा सै आराम, इन्हां काम नै संगवा दे, के सांग खिंड रहा सै, के बेरा कौन बटेऊ चटेऊ लिकड़ आवै। कोई बटेऊ चटेऊ ना आवै, जिसनै आणा था ना वो आ लिया, और जिसनै जाणा था वो जा लिया। इबे मेरा काम बणेगा ना जब, जब कर लूं, मेरे बस की ना। तो मन्नै के आग लगाणी सै, करूं मैं भी कोनी तलाकण आली। रो की कर चाहे हांस की कर, तन्नै नू सोच राख्या बुढ़ड़ी रोई जागी, करी जागी, मूल ना करूं। आगे के रोटी खा लो? खा रखी है। रखी, कड़ै खा ली? बात के हो रही है? सुबेरे के लिकड़ रहे हो नैणाबासी, ना सारे दिन तम घर आए, इब भी मुंह फेर के सो। किमे गलती होगी के मेरे तै? थे कड़ै तम सारे दिन? जवाब तो दे दो। तड़के भी नखरे में गए थे, तमने बोलूं। मैंने को सो लेने दे, दिमाग ना खराब करे। हाँ, तो इसी के नींद है, तम बताना भी जरूरी ना समझते, कित जा बात से बात कर लिए, ये बाहर से क्या सो जाऊं? दिन छिपे पड़े हो करा, सवेरे के लिकड़ोड़े, ना ही तम टूक खाए, मुंह तो माणस ने सौ काम हो है, तेरे तो बता के जाऊंगा सारा। अड़ै जाऊं, हाँ, जरूर जाऊं है। कौन से काम है भाई? हैं? मैं तेरे ते बताना जरूरी नहीं समझता। क्यों ना जरूरी समझते मन्ने बताना, घर आली हूँ थारी। तू मेरी ना लागती किमे भी, घर के पसंद करके ले आए थे, घर क्यां पै रोब दिखा, मेरे पै ना दिखा। पसंद तो घर के करके आया करें, पर साथ तो अपना आदमी का होया करे ना। आई हूँ ना, जब तै देखण लाग रही हूँ, ना ढंग ते मेरे ते बात करते हैं। अरे मेरे हाथ की तो तम रोटी भी ना खाते, क्यों? के पाप कर दिया थारी, किते इज्जत ना करी हो, मन्ने बेइज्जती करवा दी हो, इसा कौन सा काम कर दिया? तन्ने किमे कोनी करया, ये तो ब्याह है ना, ये पापे बराबर है मेरे खातर तो, और मन्ने पसंद ए कोनी तू। मेन बात तो ये है कि मन्ने ब्याह कोनी करना था, ये जबरदस्ती ब्याह करवाया मेरे घर क्यां ने। कोई ना करया करे किसे गैल जबरदस्ती। मेरे गैल तो होई है ना, सीधी बात या है। अर भाई, मैं न्यू कहूँ खड़ी हो ले, भड़क ना देवे। तू भड़क ना देवे, खड़ी हो ले, तो जा, खड़ी हो ते काम कर लेण दे, जा। अरे मेरे न्यू बेशक है ना, अपना बेड खाट किमे बाहर निकाल ले, मेरे कमरा में जरूरत नहीं है। जा, खड़ी हो। मैं बाहर ना सोऊंगी। तू कित सो मेरे ते? लिकड़ जा ते। सुणी कोनी कितना है? बैठी है, रेडियो है चालू हो रहा है, चुप ए ना होंदी। पै, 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 मानने कोनी रही। कपिल। हाँ बाबू। ओ भाई, किस बड़ रहा है घर में तू? के बात होगी? उस बहू तै क्यूकर बात करे तू? धमकावे क्यों है उन्हें? चाहिए के तन्ने? मन्ने किमे कोनी चाहिए बाबू, ओली बात करेगी ना धमकाई भी जागी। सारी बात ना बताई जाया करे, कित गया, कित ना गया, सारी बूझे जावे है, मेरे पे ना बताई जा सारी। बूझेगी, हक सै अगली का। तेरी घरबारण सै वा, तेरी माँ आज ती भी मेरे तै बूझे है, मैं बता के कोना जांता के? इन्ने कारणा खातर मैं ब्याह ना करूँ था, चै, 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 सबकी सुणे जाऊंगा के, पागल हूँ मैं? अरे और तन्ने चाहिए के? अच्छी ठीक सै नेक संस्कारी बढ़िया खानदान की बहू आगी, दुनिया इसे रिश्ते खातर तरस्या करे। अर तेरे ना शुक्रा सै तू, एहसान फरामोश, किसे का गुणगान मान ले, टाइम पे तेरा ब्याह करवा दिया। इतने सुथरे लक्षण सै इस बहू के, अर तन्ने या भी पसंद कोनी, और क्या चाहिए तन्ने? मान राख्या बाबू, तो सारी मान राखी तेरी। तेरी जिद के कारण मैंने ब्याह कर लिया, ना ब्याह भी ना करूँ था। अच्छा। इब मेरे सारे काम ना हो कि उसकी सारी हाँ में राखूं, जी में जी, मेरे पे ना हो। अरे गुलामी कोनी होती या। अरे पति पत्नी एक दूसरे के जणु साइकिल के दो पहिए होया करे ना, न्यू होया करे, एक ने, दूसरे ने, पहले ने। अरे कोई तो किसी की बात समझे। मन्ने कोनी समझनी बाबू, ये जोड़े हाथ तेरे आगे, ठीक है? हाथ तो मैं जोड़े, न्यू बता तन्ने हाथ क्यां तै ठाया? अर काल तन्ने के करा? मन्ने को हाथ है ना, मन्ने बेरा एक की दो लगा बताई होंगी इसने पक्का। तन्ने कमरे में तै नी काढ़ी वा, साची बताइए, काल वा बहू बाहर सोई थी ना? मैंने कही थी, मैंने नू ना कही, सो जा बाहर जाके। बात सुन ले, कह दी ना, तो इसा धक्का ही मार के तार दी तन्ने वा। अगली का भी आत्मसम्मान सै, उसने क्यों ठेस पहुंचावण लाग रहा सै? अरे कै दिन होए सैं उसने आई ने, उसने लाड प्रेम तै राख नहीं सकता। अर जब मान ले कोई सा उसा दिन आ गया ना, बता दिए, या बहू चली गई है, तन्ने मैं माफ नहीं करूंगा। लाड प्यार हो रहा है बाबू, साफ सीधी कह दे, मेरे तै फालतू ना बोलेगी, ना मैं फालतू बोलूंगा। ना तै के कर लेगा? ना। क्या चाहवे तू? देख, वो गेट रहा, बेशक बाहर लिकड़ जा, बहू ने तकलीफ नहीं होनी चाहिए। अर जै मन्ने बेरा पट गया, तन्ने आज के बाद उस तै कही है, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, जान लिए इस बात ने। ठीक सै बाबू, तू, तेरा रेडिया बंद हो कोनी, तन्ने तो मेरे भर ली उसकी सारी, अब मेरे कानी भी देख ले ना। अरे तू एक मुद्दा क्यों रखे है? ले हरू, बहू के उलाहने मेरे स्यामी क्यों आवे सै? कोई और बात भी होगी इस घर में। अरे किसे और काम में भी दीदा ला ले, चौगरदे के तन्ने ले हरू, बहू का चौगरदे कर रहे तू, उसने इब या सुनान लाग जाए, वा सुनान लाग जाए, कदे मीठा बोल लिया कर उसने। इस घर में वा बहू बन के आ री सै, लक्ष्मी सै इस खानदान की वा। उसने रोवाओगा ना, उकी बद्दुआ लागेगी। एक एक आंसू, एक एक अभिश्राप के बराबर हो जाएगा इस घर के खातर है। खानदान का नाश हो जाया करे सै इन कामां में। ठीक सै, मैं तो मर जाऊंगा आखिरी में, मन्ने किमे कोनी चाहिए है। अरे मैं इब भी कहूं तन्ने, उसको समझा दिए। तेरे तो मरमरे लगे रहे सारी बार, कट जाऊंगा, मर जाऊंगा, जल जाऊंगा, खप जाऊंगा। और इसते न्यारी कोई बात आवे भी है तन्ने, कदे करके दिखा, जब मानूंगा कितना सच्चा सै तू। कोई ना बाबू, तू अपनी जगह पर रह और मैं अपनी जगह पर। जैसे काम रहे ना, आगे मरण भर के काम हो जाएंगे। बस ये बोल वचन है तेरे धोरे, और कुछ ना है। सदा बाप के होटल में खाया है तन्ने। जहाँ तक ये बात आ रही है ना, बाहर लिकड़ के देख, कागा कैसे दी दे बाहर आओगे तन्ने। इतना घाम अर लू चाले सै, कमा के देखेगा, बेरा पटेगा तन्ने। लाग जा नौकरी, थारा कर्जा तारूंगा पहले तो। यो तुम गाए जाओ ना, मेरे इतने खा गया, मेरे टूक तोड़ दिए, अरे घर में यो कर दिया, वो कर दिया, सारे तारूंगा एक एक। मैं कोना गिणता, माँ बाप कदे नहीं गिण्या करे, औलाद ती खवाया। गिणवाण तो लाग रहा। अरे गिणन तो तू लाग रहा सै। अरे भाग, नौकरी लाग, पाछे दिए उलाहने, जब ओटूंगा तेरी। ठीक सै। ठीक सै। तेरे जिसी लायक अर श्रवण कुमार औलाद का बाप होण का जो इनाम मन्ने मिलना था, वो मिल लिया। अर इसते फालतू मेरे कान दे रही हो, घर तेरा बोझ नहीं सह सकते भाई। सुधरे तो सुधर जा, ना लिकड़ जाइए घर तै। कर दूंगा बेदखल। अपना खोएगा, मेरा के खोएगा, निर्भाग देगा। सुनो के? हाँ। आइयो एक बारी। आऊँ सूं। मैं सोचूं था ये गाड़ी साफ कर लूं, बुकिंग आ रही थी, एक बुकिंग मार के आनी थी। बता, के बात होगी? किमे सामान लेना था के? सामान भी ल्याणा ही है। ओहो, कड़ दुखण लाग गई मेरी तो। बोल। देख, सामान भी मोटा मोटा सारा ए खत्म हो गया। उसकी भी पर्ची बना रखी है मन्नै, वा भी ले जियो। लेके ना जाते किते, न्यू कह थे घुमाण घुमूण लेके जावांगे। माँ भी कहवै थी, तेरा देवर जावैगा, तेरी दुराणी तै दो तीन साड़ी नई नई ले आइए, और जो वो अपना सामान लेके आवैगी, ले आवैगी। हले पाछे तो चट्टा पट्टी, कुछ भी ना सुना मन्नै तो। बेरा कोनी के चाल रहा है, के नहीं, इस कपिल के दिमाग में के आ रहा है। न्यू कोनी, ये बालक सै, ले भाई घुमा ल्यावां किते, बाहर चले जाओ। मैं तो कह भी दी भाई, माँ, मैं टिकट बनवा दूँ, घूम आओ किते, पर कोई मतलब ही कोनी, यो तो इसने कोई भा ए कोन देंदा। श्याणा, नया नया बालक सै, एकदम तो जी थोड़ी लागेगा उसका इस घर में। और नहीं तो कम से कम उसने ब्याणी ए ले जावे, फिल्म फाल्म दिखा ल्यावे, वो मार्केट में हांडा आवे, इतना ए बहुत होया करे। या तो जब तै आई है कमरे में तै ना लिकड़ती। श्याणी, मैं तो न्यू सोचूं था, ले ब्याह करवा द्यां किमे कह कुहा के, ब्याह पाछे सुधर जाएगा, इसके दिमाग में आ जाएगी भाई लुगाई के चीज हो है, भाई इसा जो डर रहा था, इसी कोई बात ना होंदी। पर यो तो ब्याह पाछे ना सुधरया। आदमी धक्के तै ब्याह करवा सके है, पर धक्के तै दिल कोनी मिलवाए जा। बेरा ना के करां के नहीं, मेरे तो खुद के समझ में ना आ रही। मन्नै तो श्याणा डर और लागण लाग लिया इब। कै दिन हो गए बहू के ब्याह नै, अर मुंह दिखाई के बाद तो ऊं भी बोड़िया बाहर आण जाण लाग जाया करे। गोबर बुहारी के चक्कर में, पाणी ल्याण के चक्कर में बाहर आवे जावे, सुथरी लागे, दिखे के फलाणे की बहू आवे है। इसनै तो कमरे तै भी लिकड़े दो दिन हो गए। मैं तो न्यू कहूँ बेरा ही कोना, सवेरे लिकड़े है, शाम नै लिकड़े है। इसा लागे है। जब बालकां का जी लागेगा, जिब्बे तो वो बाहर ना लिकड़े। धणी काम का कोनी, तो किसके सहारे जी लावे, हैं? पर एक बात सुन, देख, तेरी छोटी भाण है, तू उसकी बड़ी भाण की ढाल उसने ट्रीट कर, उसते बोल बतला, किमे खाण पीण की जरूरत है तो मेरे ते बता, मैं ल्या दूंगा, क्योंकि वो तो ल्या के कोन देंदा। श्याणा, वो अपने मन की बताती कोनी मेरे ते, और मन्नै तो ऐसा लगे है वो मारपीट भी करता हो उसकी गेला। देख, मेरा तो जी घबरावे है इन बातां ने सोच सोच के, क्योंकि मैं इन बातां ने अपने ऊपर लेकर चाल रही हूँ। मैं जब नई नई आई थी, जब मन्ने बेरा है मैं क्यूकर रही थी इस घर में। और या तो बेचारी कती ए न्यू हो रही है, ना धणी बोलदा ढंग तै, ना और कुछ कर सकती। मैं तेरे ते एक बात कहूँ, तू पूछ, बतला इसते, तू धोरे बैठेगी जिब्बे थोड़ी घणी दिल की बात बतावेगी। आपां ने जिम्मेदारी ठाणी पड़ेगी, क्योंकि जिसकी जिम्मेदारी, वो अपनी जिम्मेदारी समझ नहीं रहा, और धीरे धीरे समझ जाएगा, उसने भी बेरा पाट जाएगा कि गृहस्थी कुकर चाल्या करे। ये वो बालक बुद्धि पकड़ रहा सै। किते ना किते तो हमने भी गलत ही करया है, उसकी मर्जी के खिलाफ जाकर ब्याह कर दिया। अरे या कहानी सुलझणे में ना आ रही। एक बात बता, मर्जी के खिलाफ ब्याह तो कर दिया, पाछे उसका के करां? बड़ पीपल करां उसने, हैं? उसके मैं कह दूंगा किमे, ब्याह तो करणा ए पड़े सै, माँ बाप तो न्यू ही सोचा है भाई दोनों बालक म्हारे बराबर के हो जाए। ठीक सै श्याणा, माँ बाप का सोचना ठीक था, थारा करना ठीक था, अर जो इब जो हो रहा है ना, वो ठीक कोनी बस। तो के करां इब? ठीक सै, जाओ थम बुकिंग पे, और रसोई में धरी है वा पर्ची, ले जाओ, सामान ले आइयो, मैं ये दो तीन लत्ते हैं धो लूँ। पूछ लिए बालकां ते, किमे खाण पीण का मंगाणा हो ना, तो न्यू कह दी मैं मंगाऊँ हूँ, आपां दोनों बैठ के खा लेंगे। तो किसी ढाल भी बतला लो, थम तो दोनों एक सी सो। करूँ मैं बात। आ गए के? मैं तो आ गया। सारा दिन इस फोन में बड़ी रहा है, लिकड़ भी लिया रिश्ता बाहर तै। फोन में कड़े बड़ रही, आसंग कोन थी, टाइम पास खातर ले रही। वाह जी वाह, बहाने हो गए शुरू तेरे। आसंग कोनी, ये कोनी, के माँ की सेवा करेगी, वा बाट देखे है। वो सेवा करेगी, नू बढ़िया बहू ल्याया, नू ल्याया है, किमे कोनी करे तू। क्यों, सेवा पाणी ने कसर की छोड़ दी? और हारी बीमारी के किसी के बस की बात है, हो भी जा। रहण दे, ढोंग सै तेरे सारे ये। अच्छा, मैं ढोंग? काम तै बचण खातर। आज तक तो ना बची मैं काम तै। क्यों ओळे बतलाया करो, दुख सुख पूछ ना सको ना, तो ताने तो मत ना दिया करो कम तै कम। जितनी सूधी दिखे है तू, उतनी है कोनी। मैं तो सूधी छिपकली, माछर घणे खाया करे, वही काम तेरा तो। मैं तो कहंदी कोनी मैं सूधी हूँ, तमने पूछी तो मैंने बता दी भाई आज तबीयत खराब है। बीच की पड़न। किसका आ गया फोन? हेलो, हाँ रवि। हाँ बस बढ़िया। के बात रै, घणे दिनां फोन करया? हाँ, ब्याह हो लिया। मैं कड़े, कॉन्टैक्ट नंबर तो था कोन्या, सोचूं तो न्यू थी सारे फ्रेंडां ने बुलाऊंगी ब्याह में। कोई ना फेर, ये मेरे सासरे कान चक्कर मार लियो, दे देंगे पार्टी। ना, बस यो जल्दबाजी में हो गया। हाँ, कार्ड पहुँचाऊँ और फिर एड्रेस ना बेरा था मन्ने। ठीक। अच्छा, नौकरी लाग गई के? ठीक सै, फिर एक पार्टी तू दे दिए, एक हम दे देवांगे। पागल है के? हैं? जमा ए शर्म ना आंदी मेरे धोरै बैठ के और दूसरा मर्द तै बतलावै है। हाँ, फिर के हो गया? कॉलेज में साथ पढ़्या करते, फोन आ गया अगले का। इब न्यू कह, के हो गया? हाँ, तो सही कहूँ। अच्छा, सही कहे तू। ये बात करै है अर काल नै भाग भी जाइए। दोस्त है सिर्फ मेरा। मैं न्यू कहूँ, दिमाग खराब ना करे। गेल पढ़्या करदे। अरे गेल पढ़णियां गेल बोल बतला भी हो जाया करे, इसका मतलब न्यू मैं भाज जाऊंगी? अच्छा, तेरे कॉलेज में भी यार थे, मन्ने तो पहले लाग थी यार चालै है। मुंह संभाल के बोल लो, ठीक सै? मेरे कैरेक्टर पे उंगली उठाने का तेरा कोई हक ना है। मैं न्यू कहूँ, अपने हाथ में देख ले, ठीक सै? पागल हो रही है। के करने लग रहे हो? खुद को रहता है। जान तै मार दूंगा। मैं तो मार देगा जान तै। बहू के ऊपर हाथ लग रहा, के करने लग रहा है? मन्ने तो हाथ ए कोन्या ठाया, ना जान तै मार दूं इसने मैं तो। हाथ बात करे है। जी तो इशारा मत करना, मार दूं। मेरे तै कहण तै पहले ने उसका देख एक बार फोन में देख, उसका किससे बात करे थी वा, किस नंबर से बात करे थी। अब बात कर लिया फिर। छोरे तै बात करे थी माँ। और गैर चाल रहा है, देख ले, महीने बाद डरूं था, मैं ब्याह ना करवाऊं था मैं। अगले की नौकरी लगी है, पार्टी की गई थी, क्या गैल चल तो गेल पढ़्या करता मेरे। पार्टी में जाओगे तो तू भी तो गैल जाओगे, एकली भाज के जाती, पागल है तू, किसी सोच राख रहा है तू? और किसे जानकार का फोन आ जाए तो वो उठा भी करे। तम तो मन्ने सारे पागल समझो हो, किमे बात कोनी मैं। भाई, बस। पागल हाँ, तेरा ब्याह कर दिया हमने, हम न्यू पागल रह गए। नहीं, एक बात मैं तो दुखी था। अरे यो घर सै, तन्ने जंगल राज बना रखा सै। बस करो बाबू, एक बात बताओ मन्ने, धक्के तै शुरू दिन तै न्यू कह मेरे बाप ने मैं धक्के तै ब्याह, बोलता चालता यो ढंग तै मेरे तै ना, ढंग तै रखता मन्ने यो ना। एक बात बताओ, कै दिन बीच में आओगे? अगले तै न्यू पूछ लो चाहे के ही हो। मैं तन्ने छोड़ना चाहूँ हूँ, राजस्थान गेट तै बाहर ना काढूंगा, याद रख लिए। अरे के बात करण लाग रहा है तू? क्यों मैं न्यू कहूँ बाबू, तेरा छोरा मर जाएगा इस चक्कर में, बताऊं पहले, या किते काट के फेंक देगी, मन्ने मान जा तू मेरी बात। मैं न्यू कहूँ रात तो नींद भी ना आंदी, वो चट्टी लागी रहे, कद के कर दे बेरा कोनी। आज तो फोन ना बात करा है और कल घर में बुलाओगी, फिर देख ली तेरा मुंह काला नहीं कर जा तो। छोरा, के करण लाग रहा है? रुक जा, मैं न्यू कहूँ सूं, मान जा। बता, के करके मानेगा? इसने कर लेण दे जो करे, सुधरेगा तो सुधर जाएगा, और बसाणा होता आज बसा लेगा, और उजाड़ेगा तो अपना उजाड़ लेगा। कत्ती भी इसके पीछे पड़े रहोगे आप? अरे तो फिर उसकी बिरानी जाके क्यों जिंदगी खराब करण लाग रहे आपां? पहले क्या अंतर करी? क्यों बढ़ाया वो इतना माँ? आज ये लेके गया ना, आज कुछ ना कुछ तो फैसला होगा। के फैसला होगा? इसके दिमाग में खुद की उपज सही है, पढ़ पढ़ के अखबारां में, मोबाइलां में मार के ड्रम में गेर दिया, मिक्सी में रांध दिया, कुकर में उबाल दिया। इसके दिमाग में फतूर कौन सा चाल रहा सै? क्यां का फोबिया बढ़ रहा सै? बस ना बाबू, थमने और कती चाले कर दिए। ले और जब उसका डमडमा चालू कर दियो, जो होगा हो जाएगा। थम अपनी गृहस्थी पे ध्यान दे लो। आज ती हमने पूरी कोशिश करी ना, उनका बस जा, बस जा, ना बसता तो ठीक सै, इब अपना बसा लो। छाती के पाल ला ली इस डिंगर ने, और किम्मे कोनी बाबू। बालक तो देखे पर रिश्ता तले तले। अरे न्यू करया करे के? अरे घर की किमे इज्जत बेइज्जती का कोई ख्याल ए कोनी इसने। भाई, चल भीतर हो। मन्ने नहीं बेरा, मन्ने लागे है यो छोरा पागल हो लिया। वो ला के पागल खाने की गाड़ी और इसने बंधवा कर करवा दो, इसका उड़ै इलाज होगा। जब ला के बिजली के तार इसके माथे में, इसकी सारी नस खोल देंगे, दे दे करंट। फिर इस बिरानी जाई का के करेगा, हैं? अरे उसका जाई जा ली। उसका जीवन तो इब भी नरक बना रखा सै इसने। इब कौन सा सुखी सै वा बेचारी? असल में सारा काला टीका मेरा माथे लग गया। रोवेगी, मेरे कर्मां ने रोवेगी वा बहू। कहानी है ना खत्म कर रहे बाबू बेटा, बिरानी जाए, बिरानी जाए। बेटा छोड़ इस बात को। अब इसका क्या हो गया? तू अपनी गृहस्थी क्यों उजाड़न लग रहा है? वा कह गई ना, खामखा थारे बीच में भी रोले होंगे उस बाबत, तू छोड़ दे इस बारे। या भी म्हारी गृहस्थी, वो भी मेरा छोटा भाई सै, वो मेरी बोड़िया सै, बालकां समान सै, क्यूकर उनकी चिंता नहीं करूं मैं? तेरे बिरानी जाई आ रही है, तू ही उन पर ध्यान देगा। ठीक सै माँ, गलती होगी मेरी, आगे वो मरो जीवो, मन्ने कोई मतलब कोनी। बस आड़े छोड़ दे, हम माँ बाप हो, हम भी आड़े छोड़ांगे इसने, मरो जीवो कट्टो किम्मे करो। सही कही है कि है ना, खाण ने दाणे हो जा तो कुणबा जाण ने हो जाया करे। अरे किस चीज की कमी सै इस घर में? सारी चीज मन्ने टाइम पे मुहैया करवा दी, पर फिर भी ना, कोई बात ना, जान के डारे, हम मर जाओ सारे के सारे। निशा। हाँ, माँ। सानी तो भे दी सै बेटा, गां ने बांध दे ल्याके। ले ले। शालू। शालू। के बात होगी नू? के बात बेटा? हैं? बटेऊ कोनी आया? तू एकली क्यूकर आगी? रोवे क्यों है? के बात होगी? ठीक ठाक तो सै? कोनी माँ, मैं ठीक। तू बैठ एक बार अड़े। कोन्या ठीक है? के बात बेटी? के हो गया? बात तो शुरुआत से हो रही है माँ। वो आदमी कदे पसंद ना करा करता मन्ने, ना कदे ढंग से बोला करता। मैं भी न्यू सोचा करती, मखा कोई ना रे, नया नया रिश्ता है, समझण में, एक दूसरे ने जाण पिछाण में टेम लाग्या करे। जो कर राखे ने उसने, मैं न्यू ही रही माँ। क्यों बेटी? पर इब तो ऐसा हो गया। आज वो रवि कोन्या माँ, जो कॉलेज में तमने छोड़ण आया करता। हाँ। उसका बेचारा का फोन आ गया, उसकी नौकरी लागी है। पूरी बात भी ना सुनी, सीधा कहण लग्या, तेरे तो यार है, यूं है, यूं, और घर तक बस। मैं सारे के बीच बात तू रो ना, रो ना बेटी। मैं तो पहला ए कह्या करती माँ, ना है वे आदमी काम के, पर ना तने तो किसे की सुणनी कोनी होती ना। अर म्हारी छोरी की तो है ना फालतू कोनी पड़ी, अक इसने नुए पिटण कुटण खातर छोड़ द्यांगे। इब तने किते जाण की जरूरत कोनी शालू, आड़े रहवेगी। अर जितना हो सके ना उनके फोना ते भी दूर रह। बुरी, बुरी बात। तू रो ना लाडो। तो ये करांगे उन तै बात, यो के मतलब होया? और फिर बेटी तने इतनी फोन फान करके भी ना बताई, तेरे गेल इसे इसे काम हो रहे थे। मैं न्यू सोचा करती माँ, जो घर क्यां ने बता दूंगी, बड्डा ने बता दूंगी तो बात बिगड़ जाएगी। और ईब जागा आस्ते आस्ते, मन्ने थोड़ी बेरा था, अगर समझण के बजाय और बढ़ चढ़ के बोलेगा। या ए तो कमी हो है छोरियां की, अक बात ने दाब जा है और फिर बाद में वो गुमड़ा पाटे है ना, जब बेरा लागे के कांड हो रहा था। जे इस बात ने पहले ही बता देवे ना म्हारे ते, तो इब ते पहले उसका इलाज कर देते। उसका किन्ने इलाज करना भाभी, उसका दिमाग में ये चीज बड़ रही है कि सारी छोरी गलत हो। उसके दिमाग में जो बड़ रहा है ना, उसने बड़्या रहण दे। मैं तेरे भाई तै बात करूंगी, और हो सके ना तो जितना होवे तलाक ले ले उड़े तै, पैंडा छुटवा लेगी तो फायदे में रहेगी, ना तो वे तन्ने घोट के मार देंगे। किसी बावली बात करे बेटी, तलाक कोई पीसा मिले सै, अक दसी पंजी का जैसे उल्टा दिया मांगी। तो छोरी न मारेगी के माँ? इसकी हालत तो देख ले। माँ न्यू मेरी हालत ठीक नहीं है, मैं तलाक ना ले सकती। क्यों? तने इब भी वे आदमी पसंद है के? तेरी गेला इतनी ज्यादती कर राखी, मार कूट पीट छेत की छोड़ राख्या के किमे? मैं पीटता हूँ। पीटता सै बेटी, न्यू घर बिगाड़ना आसान काम सै, बिगाड़ना नहीं चाहिए, जड़ ते समझदारी उड़ गई। बेरा पाटा था माँ, न्यू सोची थी, सारा घर इकट्ठा होगा ना, सबने खुशखबरी दूंगी और उसके पाछे सब ठीक हो जाएगा। पर मन्ने ना बेरा था, उसने पहले ही मेरे धक्के तू रो ना बेटी, रो ना, कोई ना, करांगे बात, इसी बात। के बात करेगी तू, नू बता दे माँ। जब छोरी की कदर कोनी तो इसके होण आले बालक की कदर क्यूकर हो जाएगी उस घर में? इस बात का जवाब दे दे। अरे पता कितना कुछ कोनी होया है, इन बातां के भी सॉल्यूशन निकल जाया करे। 70 इलाज सै। बावली है के भाभी? सही कहूँ। लग रही है। हाँ, तो सही कहूँ हूँ, और तने जीते जी मार द्यां के हम? ना मैं तलाक लूँ भाभी, और ना मैं ऐसा कोई कदम उठाऊँ, ठीक है? अगर भगवान ने मेरी जिंदगी में सुख लिखा होगा ने, तो वो दे देगा। तो लाडो। ना तो नहीं सही। ठीक कह सै बेटी, तन्ने ना बेरा, ये छोटी छोटी बातां के ऊपर बड़े बखेड़े खड़े हो जाया करें। अर रही बात बेटी, भगवान कदे न कदे सतबुद्धि देगा, रही जागी, दो रोटी खाई जागी, अकल तो उनने भी आओगी, उनका घर का भी माणस लिकड़ रहा करता है। घर तो माणस लिकड़ रहा माँ, पर तन्ने अपनी छोरी की हालत देखी है, किसी थी अर या के बना राखी है। कोई ना बेटी, छोरी ने भी समझावांगे, उन तै मैं संभालूं एक बार इसने। संभाल दे, मैं गां ने पानी प्या आऊं सूं। हाँ जी, ठीक है, मैं आपने 10 मिनट दो मने, मैं बूझ के और फोन करके सारी कहानी बता दूंगा आपने के बात है। अच्छा, राम राम भाई। हेलो। हाँ बाबू। और कपिल नै बोल, कड़े है वो। के बात होगी कपिल? के बात होगी? भाई, आ लेण दे उसने। आड़ै आ भाई, बैठ जा। इब के मुसीबत आ गई? भाई, तै इस घर में सै ना, मुसीबत है, सच्चाई तो या है। इतनी दिक्कत है तो काढ दो ना, मैं काढूं के, मैं खुद लिकड़ जाऊंगा। लिकड़ जा बस। और किमे तेरे पै शब्द है कोनी, काढ दूंगा, लिकड़ जाऊंगा, मर जाऊंगा। अरे ओड एक सतर तू आज ओड हो रहा, तेरी ये बात सुण दे आए सां। तेरी पेंसिल टूट गई तो मैं मरूंगा, बाइक ना मिली तो मैं मरूंगा, आज मन्ने गाड़ी दुआओ तो मैं मरूंगा। अरे तू मरी जा है के? हो गया। हो गया। बाबू की भी यही बात, तेरी भी यही बात है ना? ओ भाई, या बात कोनी इबे, बात किमे और सै। तेरी सासू का फोन था और न्यू कह थी, अक वा बहू भी तलाक लेण की कह रही है, और इन दोनों की नहीं बनती ना, तो इन बालकां ने करो न्यारे न्यारे, सुखी हो जाएंगे ये। और वा बहू भाई आस उम्मीद ते भी सै। आस उम्मीद ते भी है। और तलाक वाली कौन सी बात आ गई? देखो, बतला लेंगे दाऊ बैठ के सुथरी ढाल। बाबू, तलाक लिए तो इसकी भी जिंदगी खराब हो जाएगी और उन बालकां की भी। ना, इसते बूझ ने, या बात इसते सवाल कर, यो जवाब देगा। भाई, के बात करूं, के बताऊं, अगली ने तो फोड़ दिया मुंह मेरे आगे, अक मन्ने बता दियो, 10 मिनट दूं हूं, 10 मिनट में बता, के कहूं उसके आगे। बता दे भाई। मन्ने कोनी बेरा भाई, देख लो तुम के करना। के करणा है? अरे, इब भी तेरी आँख कोनी खुलदी के? अरे, तेरे नाम का बाळक सै उसके पेट में, अर फेर भी तू किमे नहीं सोच रह्या। के बात, जमा ए मिच गी? अरे, जमा ए बुद्धि भ्रष्ट होगी तेरी। उसकी तो तन्नै जिंदगी बर्बाद करणी है, सोच ली, पर न्यू तो सोच ले, इब तो, अरे, तीसरा जी भी आ गया उसके पेट में, इब उसका के करेगा तू? इब तम एक तै दो होए थे, इब दो तै तीन होण लाग रहे सो। कुणबा हो लिया है, इब थारा पूरा परिवार बन गए हो तम। और उसके बाद भी अगर जै तू नहीं सुधर्या छोरे, अर तब बता दी है, तेरे जितना नालायक धरती पर नहीं होगा जो अपना भविष्य नहीं देख पा रहा सै। आगे के सारे राह बंद हो जाएंगे तेरे, किस्मत का ताला मुंद जाएगा। देख भाई, सीधी बता दूं मैं आज साफ स्पष्ट, ना छोह में आण की बात अर ना छोह में मैं आऊं। देख, न्यारा हो जा सौ बर, सारी जमीन जायदाद सब क्याहें में हिस्सा कर ले, पर टूक नहीं खुआऊंगा 1% भी। किते मर गया ना तो ठा के भी नहीं ल्याऊंगा, क्योंकि जिस तरह मेरी खातर तू उसे दिन मर गया था जिस दिन तन्नै वो बाळक घर तै काढे। सीधी बात करण वाले भाई तू। अर तेरी खातर मैं मर गया भाई, बस। अर रही मेरी बात, कदे न्यू सोचता हो, आड़ै बाबू दे देगा तन्नै टूक। भाई, मेरा कुछ ना बेरा, तेरी माँ का कुछ बेरा ना, हम कह दें ना के हाँ। उसके पाछै तन्नै कोए पाणी का गिलास पकड़ावणिया भी नहीं रहेगा। इब तो तेरे हाथ पां चालै सैं, खेल खिलारी के दिन सैं तेरे, जवान सै तू। पाछै जब आवैगा ना म्हारी उम्र में खांसी खुर्रा अर बुढ़ापा, बुढ़ापा आ जाया करै पर जाया नहीं करता है, ध्यान राखिए। उस दिन याद आवैंगी तेरे ये बनवारी की बात। आज तो तन्नै न्यू लागै है वो पागल सै। अर उस दिन आवैगी इसकै लुगाई याद, क्योंकि लुगाई तो बुढ़ापा ताईं का सहारा हो सै, माँ बाप भाई कोनी होंदे। अरे ब्याह का मतलब है बुढ़ापा होया करै, जवानी के खेल होया करै ये। आखिरी में पछतावा छोरे, एक बार फेर समझाऊं सूं तन्नै, मेरे लेखे किमे कर, तेरी जिंदगी का तू मालिक है, बर्बाद होणा हो, आबाद होणा हो तो। ठीक सै बाबू, मेरे तै गलती हुई भाई, कह दे बाबू तै, ठीक कर लो, बात कर लो, कोई दिक्कत मैं बात कर लूं। बात ना बाबू करै, ना मैं करूं, ना माँ करै, अर ना तेरी भाभी बात करै। बात करेगा तू, माफी मांगेगा सारी ढाळ। जा, उन बाळकां नै सोणी ढाळ लेके आ, राजी बोल, अर राजी रहेगा तो तेरे तै राजी रहवांगे हम, ना कोई मतलब नहीं है। अरे एक बार तो मैं लियाया भाई, ईब गई है, तन्नै खंदाई है, दूसरे तू ल्याओगा अर तू बसाओगा। अर यो दूसरे फोन तेरी सासू धोरै मैं नहीं करूंगा, यो फोन तेरा जागा, तेरे नंबर तै बात होंगी। भीतर जा बोलबाला, अर माणस अर माणस का जाम हो, अर जाके फोन पर माफी मांग ले, अपणा घर बसा ले। फोन पर माफी? अगले के घर नै जा, फोन पर माफी मांगणी है, इसा कोनी हो प्रधानमंत्री जो यो फोनां पर माफी मांगा करै, फोनां माफ करेंगे। लेके भी आणी पड़ेगी। गलती कोर्ट कर राखी सै, लेके नहीं आणी। लेके भी आणी पड़ेगी। जा भाई। जा, किसे ढाळ सूधे दिन आ जाए इस घर के भाई। कलह नहीं खत्म हुई है, जिस दिन तै इसका रिश्ता धरया था ना बाबू, उस दिन तै इस घर की कलह शुरू हुई थी। और आज कौन सा दिन आ गया? कोई बात ना भाई, हो जाया करै सै, पर मैं तन्नै कहूँ, हे परमात्मा, तन्नै यो काम बड़ा अच्छा करया। अक तन्नै म्हारी वंश, म्हारी बेल, म्हारी नामना चला दी। अरे जो मेहमान इस धरती पर उतरया भी नहीं सै, देख कितना अच्छा काम कर दिया। उन्हां आण तै पहले म्हारा घर सारा समेट दिया। प्रभु, तेरी माया, तेरी लीला कोई नहीं जाण पाया। मैं स्कूल में बाळक बाट देखते होंगे, लेके जाऊं गाड़ी। ठीक सै। छोड़ के आने जाना। जा आ, जा आ। चलो ठीक सै, यो छोरा लाइन पै आ गया, नहीं तो गेल उस बाळक की भी जिंदगी वीरान हो जाए। उफ। ये बेटी, चैन सा हो गया। मैं तो कई बार बैठ के आई सूं उनकै, सुमन। राम राम। हाँ, राम राम बेटा। बैठ जा। वो ठीक हो? हाँ, हम तो ठीक सां बेटा। जागा रहण द्योगे तो। बात या सै ना, अक जड़ै बेटी ब्याह दे, बेटी सुखी हो जिब्बे सब किमे ठीक ठाक होया करै। पर ले, न्यू बता क्यूकर गेड़ा मार दिया बेटा? गेड़ा तो के होता, सालू लेणा था थोड़ा। सालू लेणा था? हाँ बेटा, जो पेट पाड़ की बेटी जाम की नै पाळ पोस की ओट बड़ी दे दे सै, क्यां की कमी छोड़ दे सै, हैं? अर तू किस जन्म का बदला लेण लाग रहा मेरी बेटी के गेली, क्यों सुखा दी तन्नै वा? माँ, मानूं मैं, सारी गलती मेरी है। मन्नै हमेशा उस पर अपने हुक्म चलाए हैं, कदे उसकी नहीं मानी। पर मन्नै आज एहसास हो गया मेरे पे गलती हुई है, पर मैं लेण आ रहा हूँ। तो बेटा, करणी नहीं चाहिए ना इसी गलती। अर बेटी इसी चीज कोन्या जो घरां राख ले, राजे महाराजा कै भी ना खटाई। अर मैं तो चाहूँ मेरी बेटी का घर सुथरा ढाळ बसै, मेरी बेटी आपके घर नै रह, ना दो रोटियां में टोटा कोनी होंदा बेटी का। तो किसनै समझावै है माँ, जब हमनै अपणी छोरी इसकी गेल्यां भेजणी ए कोनी? ईब ले जाएगा बहका कै नै, जाए पीछे फेर मारै छेतैगा, फेर के करेगी? ना ना माँ, मैं तो आगे तै हाथ भी कोनी लाऊं। बेटा, घर की लक्ष्मी होया करै बहू, कोई मानै अर समझै तो, पर तेरी तो बुद्धि भ्रष्ट हो रही सै। अरे चलो, तन्नै ये बुद्धि आगी तो भी सुथरी बात सै, ये बस जाओ सोहणी ढाळ। के भरोसा है माँ, हाथ कोनी लगावै, क्यां में घोळ कै नै जहर प्या देगा, मर जाएगी छोरी। चुप कर, बस मेरी बात सुण, बेटी तो अपणे ठौड़ ठिकाणै रह सै ना, तो ए आच्छी लागै सै। इब तन्नै बेरा सै, आया पाछै साबत गाम नै पूछ ली, घर क्यां नै बाहरी ना होया करे बेटी, घर कुणबा आळा ना बाहर क्यां नै हो जाया करे। माँ, मैं तो आपका हाथ जोड़ूं, आगे तै कदे भी शिकायत का मौका नहीं दूंगा तुमने। बेटी, मैं तो तेरे ऊपर छोड़ दूंगी, तू बता के फैसला लेगी लाडो? तू नू ना सोचिए कि मेरी माँ ना मैं फालतू होगी अर मन्नै घर तै काढै सै, इसी बात ना है लाडो। ना माँ, फैसला की तो कौन सी बात सै, घर तो बसाणा ही पड़ेगा। ठीक सै, ये सुधर गई, इसतै अच्छा और क्या है? सालू, तेरे तै भी माफी मांगू मैं तो, मेरे तै जो जो गलती हुई उन खातर। कोई बात नहीं। ठीक सै बेटी, तैयारी कर दे इसकी। तैयारी तो कर दूँ माँ, पर एक बार फेर पूछ ले इसने, है ना, याड़े तै जाण की कोई जरूरत कोनी। मन्ने तो भरोसा कोनी इस पे। ए तू जा, तू सालू तै मन की बतळा ले। ठीक सै बेटा, देख, सुथरे ढाळ नै धोबा धो भगवान की दात है, न्यू कहा करे। अर आगे सी परमात्मा सुथरी सुणेगी, बढ़िया छुच्छक बेच जांगे। इस मालिक की माया तै देख, दो कुड्डी हो जाएंगी, हैं? हमने भी खुशी होगी, तेरे कुणबे नै बाळक मिल जाएगा खिलौणा खिलाण नै। तो बेटा, इसतै बड़ी खुशी हमने के चाहिए सै?